बलौदाबाजार के नगर पंचायत लवन म स्थानीय निवासी मन के भूमि के पट्टा नइ बने हे, जेन कारण ओमन ल प्रधानमंत्री आवास योजना समेत अन्य नगरीय निकाय योजना से वंचित होना पड़त हे। बता दन के नगरीय निकाय क्षेत्र म प्रधानमंत्री आवास योजना के लाभ लेहे खातिर खुद के पास भूमि पट्टा होना अनिवार्य हे। संगे संग पट्टा वितरण करना प्रशासन के जिम्मेदारी भी हे। फेर 2016 म पट्टा वितरण करे गए रिहिस, जेमा 300 परिवार म मात्र 100 लोगन बस ल पट्टा वितरण करे गए रिहिस अउ 200 आदमी ल आज तक पट्टा नइ मिल पाए हे। वार्डवासी मन बताइन के अमीर आदमी मन कना पट्टा हे अउ वही मन ल योजना के लाभ मिलत हे अउ भूमिहीन मजदूर लोगन ल भारी समस्या के सामना करना पड़त हे। प्रधानमंत्री आवास योजना अउ नगरीय निकाय के अन्य योजना से वंचित होना पड़त हे। समस्या ल लेके पार्षद समेत वार्डवासी मन बड़का संख्या म जिला कलेक्टर कार्यालय पहुंच के आवेदन सौंपिन अउ जल्द से जल्द समस्या के समाधान करे के मांग करिन। नगर में जो है 13, 14, 15 बहुत गरीब परिवार वहाँ निवासरत रहिथे। अभी प्रधानमंत्री आवास योजना के तहत सिर्फ ओमा जेकर पट्टा है, जेकर पास भूमि है, पट्टा लगानी भूमि है, सिर्फ वही ला ही आवास के फायदा दिए जाथे। तो कहीं न कहीं केंद्र या जो राज्य के सरकार है, वो गरीब ला और गरीब और अमीर ला और अमीर करत है। जेकर पास जो है पट्टा नहीं है, वो मन बेघर है और शासन की योजना सिर्फ गरीब ला पट्टा, गरीब ला आवास करे के लिए ही प्रदान करे गए हैं। लेकिन पट्टा नहीं होए के कारण कम से कम 300 से 500 परिवार हमर यहाँ वार्ड का नगर पंचायत लवन में बेघर हो चुके हैं एक तरह से, जेकर घर नहीं बन पात है, गरीब है, भूमिहीन है, खेतिहार मजदूर है। ये समस्या लेके हमन कलेक्टर साहब के पास आ रहे हैं कि हमन ला पट्टा वितरण किया जाए। हमर नगर पंचायत लवन में अधिकांश जो लोग वंचित रह चुके हैं आवास के लाभ से, ये विशेष मुद्दा लेके हमन वार्ड के लगभग लवन से 200 के आदमी के आसपास आए हैं।